तो संगवारी हो, एक दोस्त हे हमर मन के सोशल मीडिया म, जो एक सवाल पूछे हे और सवाल ऐसे पूछे हे हम दोनों झन के बारे म, और वो सवाल के जवाब दे बर हमन बनावत हन। आप सब झन वीडियो ला पूरा देखिया, काबर कि आप मन के भी मन म कहीं ये मत रहय कि ये सवाल जिन करे रहिस हे, वइसने सवाल तुहरो मन के दिमाग म कहीं रहय मत। एखर वजह से आप सब झन जानकारी ले बर वीडियो ला देखिया। तो जो दोस्त हे हमर मन के सोशल मीडिया म एक झन भाई हवय, जैसे कि ये देख सकत हा, ये सोशल मीडिया म प्रश्न करे हे कि भाई तुहर मन के जोड़ी हा बहुत अच्छा हे, मगर एक ठी सवाल ये हवय ओमा कि मोला शंका ये हे कि तैं एला बनाए हस कि बिहाव करे हस। तो ओखर लिए मैं आप मन ला मैं बताना चाहत हूँ, मगर ओखर पहले एक चीज बता दे रहिथंव मैं ह। ये मुड़ ला गड़ियावत हे, काबर के सही बात ला बतावय मत, ऐसे कहिके। ठीक हे, त देखो भाई, हम दोनों झन ला देखे के बाद तुमन ला का लगथे, का एला मैं शादी करे हंव या बना के लाए हंव कि लव मैरिज में शादी करे हंव, जो भी तुम्हर मन में हे, एक बार 2 मिनट के लिए एक बार कमेंट करके बताओ। ठीक हे, अउ एक चीज बता दे रहिथंव, एक झन अउ भाई ह कमेंट करके पूछे रहिस हे कि भाई तुम दोनों झन कभी झगड़ा होथव कि नहीं हुआ। ठीक हे, त मैं तुमन ला बता दे रहिथंव पहली ले, हम दोनों झन हफ्ता म चार बार झगड़ा होथन, अउ उहू ह सिर्फ और सिर्फ दुए तीन चीज के कारण से। और शायद मोला ऐसे लगथे कि मोर जतका संगवारी जहुरिया हो जेकर शादी हो गे हवय, तेनू मन उही दू चार ठी चीज बर ही झगड़ा होत होहू, अउ महू उही चीज बर होथंव। ठीक हे, अउ वो चार चीज का चार चीज हे तेला मैं बतात हंव, ओमा के दू ठीक ला अउ दू ठीक ला तुम समझ जाओ। ठीक हे, मगर आप मन कमेंट करके मोला बता दो। पहली चीज ये हवय कि ए ह अपन मनमानी काम करथे। ठीक हे, अउ दूसरी बात ये हवय, मनमानी काम के मतलब ये हवय, जैसे मोबाइल कोचकत रही, वीडियो वीडियो बनात रही, त वीडियो बनाते रही, खाना नहीं निकालय, सोए रही त सोएच रही। ये सब सच्चाई बात म भी आदमी मन ला थोड़ा लगथे गा कड़ू, ऐसे बात नहीं हे। और दूसरा एक ठी सबसे इम्पोर्टेंट ये हवय भाई कि कोकरो भी बात रहा, मैं एक झन के बात नहीं बोलंव कि कोई अपन महतारी के संग म गोठियात रही ना, गोठियाते रही। ठीक हे, मतलब लग गए त समझ जा कि दिन ह पहा गए। सही बात हे ना? हाँ। हैं? सही बात हे। हाँ, देखे, और दू चीज आप मन बताओ कमेंट करके कि ऐसे का चीज हे जिन कारण से हमन लड़ाई होथे। अब मैं बताना चाहता हूँ, एक भाई के जो पहली कमेंट आए रहिस हे, मतलब तुमन शादी करे हा कि बना के लाए हा, तब मैं बताना चाहता हूँ स्पष्ट, मैं हा एला शादी करके लाए हवं। ठीक हे, और शादी करके लाए हवं तभे अतका पन हे। अउ आदमी ह कभी-कभी जल्दबाजी म शादी बर बिहाव करथे, त नजर के हेर फेर गा नवा नवा म सनसन सनसन शादी करे बर निकल जथे। त उही वजह से मैं ह एला शादी करके लाए हंव भाई, ठीक हे, अउ बना के नहीं लाए हंव, मगर कोई तुहर नजर म होही, ठीक हे, कोई बात ह त बताहा। ये सोचिस हे कोनो डौकी उकी खोजत हे, इसे कहिके लगिस एला, ठीक हे। मैं फिक्स तुमन ला बतात हंव, मतलब कहत हे इसे कहिके। त ये रहिस उनकर मन के सवाल। अब यदि जो भी तुमन सवाल करिहा ना, ओकर जवाब मैं दे बर आहूं हमेशा। हमेशा यहाँ वहाँ बस कहिथे, त हम वही 8 दिन, 15 दिन, महीनों दिन हो जाथे, फिर नहीं आवे। ऐसे बात नहीं हे। त भाई, आप सब झन सवाल करते रहो हमेशा, और हमन डेली आप मन ला बताए बर आबो। अउ तुहर मन में एक ठी सवाल पूछ के मैं जावत हूँ, बाई मन जब गुस्सियाथे, नाराज होथे, त ऐसे का दवाई अपनाए जाए, का ऐसे नुस्खा अपनाए जाए जो बाई मन ला जल्दी कन मना ले? ठीक हे, तो ये चीज ला तुमन मोला बताहू, काबर कि मैं ओखर से परेशान हूँ पूरी तरह से, एखर वजह से। ओखर से? मतलब झगड़ा लड़ाई से। नहीं, ओखर से। झगड़ा लड़ाई से परेशान हूँ। ठीक हे, तो भाई ये मोर तीर म हे, तेखरे संग झगड़ा होहूँ ना। अभी एखर कैसे कहता, समझ के तो डायरेक्ट ओखर, ओखर मतलब का? तो ठीक हे भाई, आप मन ओखर मतलब का? ओखर मतलब ये, ठीक हे। ये नहीं। तो आप मन बताओ भाई, बाई ला कैसे मनाए जाथे, ओकर कोई दवाई, कोई नुस्खा, ठीक हे। अउ कोई मजाके मजाक में मोहनी मत लिखिया, पता चलथे कि एकर फैमिली वाले देखही, हमर सास अगर देखही, त फट से ओकर दिमाग ह जाथे, मोर बेटी ऊपर मोहनी डाल देही। ठीक है भाई, तो वो चीज ला मत करू ना। तो फिर ठीक है भाई, मैं देवे देव जवाब कि सवाल के जवाब आप मन अब बताओ, मोर जवाब और मोर सवाल के तुहर दिमाग में का है। ठीक है, मैं सिर्फ सवाल करे, जवाब आप मन अब बताओ। ठीक है।